पिच्छे जेहा मेरी सेह्त ठीक निं ऐ ही। में लाड़ी लैता कन्नै ते अस चली गे दवै जने हस्पताल। हस्पताल जाइयै में गेआ, डाक्टरै गी चैक्क चुक्क कराया। डाक्टरै मिगी त्रै चार टैस्ट लिखी दित्ते। में गेआ, टैस्ट टुस्ट कराए, ओह्दे बाद रपोर्टां लेइयां। रपोर्टां लेइयै में मुड़ियै उस्सै डाक्टरै कोल गेआ, उसी रपोर्टां दस्सियां अपनियां। डाक्टरै ध्रोइयै मेरियां रपोर्टां दिक्खियां ते मिगी आखन लगा, "काका, तेरे च खून बड़ा घट्ट ऐ, खून चढ़ाने पौना, कुतै खूनै दा इंतजाम करो।" में पैह्लें लाड़ी आह्ली साइड दिक्खेआ, फिर में डाक्टर आह्ली साइड दिक्खेआ। में हा, "डाक्टर साह्ब, में कुत्थूं आह्नां खून?" में, "तुसें करो कोई इंतजाम।" डाक्टर मेरा इशारा समझी गेआ, मिगी आखन लगा, "क्या थुआढ़ा ते थुआढ़ी लाड़ी दा खून सेम ऐ?" में, "होना चाहिदा साह्ब, पिछले 10-12 सालें दा मेरा गै खून पिया दी।"